अगर आप भी चाहते हैं ऊषा रिकॉर्ड के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो रेड कलर के बटन दबाकर सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। कमरा में घुसी पलंग पर सोते घिचल बढ़िया जी। कमरा में घुसी पलंग पर सोते घिचल बढ़िया जी। देवरा भइल बड़े बेशरम कन खिचल बेल सैया जी। देवरा भइल बड़े बेशरम कन खिचल बेल सैया जी। यूट्यूब पर देख के गंदा कोइले बाया दोतिया। हमरा के बुलावे सैया आधी आधी रोतिया। यूट्यूब पर देख के गंदा कोइले बाया दोतिया। हमरा के बुलावे सैया आधी आधी रोतिया। खिड़की से हमरा देखेला देवरानी हाथ के बेर में जी। खिड़की से हमरा देखेला देवरानी हाथ के बेर में जी। देवरा भइल बड़े बेशरम कन खिचल बेल सैया जी। देवरा भइल बड़े बेशरम कन खिचल बेल सैया जी। खाइला लिया बेसैया लंबा लंबा केला। जाके बाजार घुमावे गया औरी बेला। खाइला लिया बेसैया लंबा लंबा केला। जाके बाजार घुमावे गया औरी बेला। विकास रोहित भइल बड़ी बेकहल सैया जी। विकास रोहित भइल बड़ी बेकहल सैया जी। देवरा भइल बड़े बेशरम कन खिचल बेल सैया जी। देवरा